हरे कृष्णा। सॉरी मक्का थोड़ा लेट चलो लॉग इन कर। नो वरीज प्रभुजी. आता चौराष्टकम फर्स्ट. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभुजी. आमकां एक पडटा माताजी पहिले चौराष्टकम अस्की कसले आसा फर्स्ट प्रोग्राम चेडूं सांगून जाल्ले प्रभुजी. सांगून जाल्ले न्हय. ओके पुरा जाल्ले तुमगेल सेशन स्टार्ट जाता आसा म्हळ्यार चेडूं ओके सांगून बी जाले ताजे ट्रान्सलेशन सेशन बी जाले जाल्ले न्हय. ओके ओके आता स्टार्ट करचे न्हय. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजाताम् सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं सा अद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादा सहगण ललितां श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आम्ही बिल्वमंगल ठाकूर हांगेले कसल कसल तांणी पुस्तक बरयल्ली आनी तांगेली कॉन्ट्रिब्युशन वैष्णव कम्युनिटीक आनी तांगेले जीवन चरित्र आम्ही थोडे समजून घेवचा पळोवया. आम्ही आज प्रतिदिवस अधिक मासांतू चौराष्टकम रिसाइट करताची ते चौराष्टकम सुद्धा बिल्वमंगल ठाकूरांनी रचन केल्ले आसा. तरी म्हाका अशें दिसलें की तांगेले आमी चौराष्टकम दिवसा सकाळी आणि सांजे वेळी म्हणताची पण तांगेल बदल बी आमकां थोडे आयकुया तांगेल बदल बी आणि तांगेल बदल बी उलोवया म्हण अशें दिसलें. आणि हांवें मुरलीधर चरण प्रभूनाक विचारले ताजे बद्दल आमी एक हे दवरया क्लास. तांणी म्हाका सांगलें तुमी दियाचे म्हणून म्हाका एक ताणें एक अवसर दिल्लो आसा एक सेव करची. ताजे खातीर तांकां धन्यवाद. आनी सर्व आयचे क्लासाक उपस्थित सर्वांक म्हगेले दंडवत प्रणाम आसा. आज आमी बिल्वमंगल ठाकूर हे कोण आणि तांणी कस कसल रचन केल्ले ताजे बद्दल आमी उलोवच्याक प्रयत्न करया.
हरे कृष्ण प्रभू, तुम्ही म्यूट अरसाची. बिल्वमंगल ठाकूराला एक सुंदर रचने ಹಂಗ ವೈಷ್ಣವ ಕಮ್ಯುನಿಟಿ ತಾನು ಇದಿಲ್ಲ ಸ त्यामुळे कृष्ण कर्णामृतमु एक तानी ग्रंथ बरेल असा ते भगवंताले कृष्णाले आणि राधाराणीले लिले बदल एकदम उच्च कोटीचे आमक जे चैतन्य महाप्रभून जे नॉलेज दिल्ले असा हे तानी चैतन्य महाप्रभून जास्ती करून बिल्वमंगल ठाकूराले कृष्ण कर्णामृताचे रेफर करून आमक हे नॉलेज दिल्ले असा आणि त्यांनी मस्त तांगील बिल्वमंगल ठाकूराक ग्लोरिफाय करताची चैतन्य महाप्रभू सुद्धा आणि तांगील ते रचने कवी त्यांनी मस्त ग्लोरिफाय करताची आणि जयदेव गोस्वामी त्यांनी गीत गोविंद रचने केल्या आणि ते बी त्यांनी मस्त राधा आणि कृष्णाल बदल मस्त त्यांनी ग्लोरिफिकेशन केलं आणि त्यांचे लिले बदल विस्तार रूपात दिले पण त्यांनी जास्ती पब्लिक अंतू त्याच्या बद्दल त्यांनी प्रचार करनाशिले असल्या कुमारी केवल हे हाई लेवल नॉलेज केवल एक्झॉल्टेड भक्त एकदम हाई लेवल पाविले भक्तांक मात्र त्यांनी त्याच्या बद्दल सांगत आशिले पण हंग बिल्वमंगल ठाकूरान सर्वांकत्री हे कृष्ण कर्णामृत दिल्ल असा आणि जयदेव गोस्वामीगिंत पहिले बिल्वमंगल ठाकूर आयिले म्हणून तांका त्यांनी हे पुरा नॉलेज तांगेल ते बुकांत दिल्ल असा आणि आम्ही पळवित चैतन्य महाप्रभू हे शुकदेव गोस्वामी नंतर परीक्षित महाराजाक त्यांनी भागवत कथा केली त्याच्यानंतर ते शुकदेव गोस्वामीकडे ऐकून सूत गोस्वामीनं परत आणि भागवत कथा केली त्याच्यानंतर हे श्रीमद भागवतमाबद्दल भगवंता लिले बदल मस्त मध्ये गॅप आशिले त्याच्यानंतर आईल असाची हे जयदेव गोस्वामी आणि बिल्वमंगल ठाकूर आणि वापस ते प्रचार चाल केला असा आणि आम्ही पळवित चैतन्य महाप्रभू साऊथ इंडिया यात्रा गेलते वेळे त्यांनी श्रीरंगम झाल्यानंतर त्यांनी केरळा होताची केरळा गेलता वेळी त्यांनी आदिकेश्वर टेम्पल आणि अनंत पद्मनाभ टेम्पल होताची अनंत पद्मनाभ मंदिरांत तांका एक पुस्तक मिळता ते ब्रह्मसंहिता आम्ही आता भगवंताला यात्राक ब्रह्मसंहिताचे पठन करताची ते एक अध्याय तो पुरा ब्रह्मसंहिताच्या एक अध्याय तांका थंय ते देवस्थान तो तांका मिळता ते त्यांनी तांगेल बरोबर घेताची त्याच्यानंतर त्यांनी तशीची उडपी गोकर्ण तशी होता त्यांनी पंढरपूर येताची आणि पंढरपूर आयल्यानंतर त्यांनी भीमा नदी स्नान करून भगवंताला दर्शनाक वता असताना तांका एक ब्राह्मणाला ग्रुप बसून डिस्कस करता आशिल्ले त्यांनी ऐकताच त्यांनी ते कृष्ण राजकविराज गोस्वामीनं चैतन्य चरितामृतांत ताचे बद्दल उल्लेख दिल्लो आसा थंय अशें दिलें की ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित वैष्णव शकल पोडे कृष्ण कर्णामृत ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित तांणी एक तांगेले आचरण तांगेले हे वैष्णव एकदम वैष्णवांक हायली क्वालिफाईड आणि हायली तांगेले चरित्र बीचे एकदम वैष्णवांना म्हण आशिल्ले एकदम आता ते ब्राह्मणांना म्हणले एकदम भगवंताले शुद्ध भक्त आशिल्ले त्यांनी ब्राह्मण समाज सब वैष्णव चरित आणि वैष्णवाला एक चरित्र आशिल्ले तांगेल्यान तू आणि ते लोक बसून वैष्णव सकल पोडे कृष्ण कर्णामृत आणि सर्व ते वैष्णव लोक बसून
कृष्ण कर्णामृत वाचत आशिल्ले. ते वाचत आशिल्ले चैतन्य महाप्रभू थंय राबून ते आयकताची तांकां कितले मनान तूं की ते कृष्ण कर्णामृत ते तांगेले वचून विचारताचे हे कितले सुंदर ग्रंथ हे कोण बरयल्ले आणि म्हाका बी हाजी एक प्रत मेळताले म्हूण सांगताचे. कृष्ण कर्णामृत शुनी प्रभुर आनंद होईलो आग्रह कोरिया पूचे लेखन लोईलो. तांगेला आग्रह कोरून एक तांणी लेखन कॉपी करून घेताचे. आता पळयता आमी तेन्ना एक लेखनाची कॉपी करची म्हळ्यार तेन्ना आमगे हातान म्हणे पेन आणि पेपर्स असलटूची मेळनाशिल्ले. तेन्ना एक हाजेरी पानां वयरी आणि बरोवचे आमी पळोवचा पुरो कशी पयलींचे लोक इंक आनी यूज करून कशें करताशिल्ले बरयताशिल्ले. तशीच तांणी वेगवेगळे पद्दतीन ते कॉपी करता आशिल्ले. मस्त टायम लागता आशिल्लो ताका, मस्त दिवस जाता आशिल्लो एक एक पेज बरयच्याक बी. तसल्या परिस्थितीन तूं ते कोरगेन तांणी एक कॉपी करून ते घेवन येताचे. आणि ते कृष्ण कर्णामृत एक 112 श्लोक मात्र आशिल्ले तेन्ना. ते चैतन्य महाप्रभू ते ब्राह्मण लोकांना लोकांक मेळ्ळे 112 श्लोकाचे एक शतक अशी 3 शतक आशिल्ले तांतू. ते 3 शतकांत केवल एक शतक मात्र तांकां मेळ्ळे. तांतू केवल 112 श्लोक आशिल्ले. ते एक आणि ब्रह्मसंहिता हे 2 पुस्तक घेवन चैतन्य महाप्रभू पुरी केळताचे तांगेले पुरा साऊथ इंडिया यात्रा करून. ते चैतन्य महाप्रभूक तितले आवडले की ते पुस्तक आणि ते विचार करताची हे कृष्ण कर्णामृत हे ग्रंथ आसा हे एकदम हाय लेवलात नॉलेज. हे प्रत्येक वैष्णवांन हे पुस्तक वाचका. कशे प्रभुपादान बी आमकां सांगिल्ले आसा एक पंते प्रत्येक वैष्णवान हे कृष्ण कर्णामृत वाचका. भक्तीन तू भक्ती बदल राधा राणील बदल कृष्णाल बदल तांकां अर्थ करूंक आसल्यार हे एक पंत तांणी जरूर हे पुस्तक वाचका म्हणून चैतन्य महाप्रभून बी सांगिल्ले आसा आणि श्रील प्रभुपादान बी आमकां सांगिल्ले आसा. हांगा कृष्णराज कविराज गोस्वामी पण मध्य लीला भितर एक्सप्लेन करताची कर्णामृत समवस्तू नाही त्रिभुवने जहा होय ते होय कृष्ण शुद्ध प्रेम ज्ञाने. हांगा कर्णामृत समवस्तू नाही त्रिभुवने हे त्रिभुवनांतू कर्णामृत असले वस्तू खंय मेळना तुमका अशें हांगा कृष्णराज कविराज गोस्वामी चैतन्य चरितामृत मध्य लीला भितर सांगतात. पण आम्ही पळयत हे एक ग्रंथ कितले व्हॅल्युएबल आणि कितले वैष्णवांक आवश्यकता आशिल्ले ग्रंथ म्हणून आम्ही अर्थ करून घेवता. आणि आमकां चैतन्य महाप्रभू फॉलोअर्स आम्ही चैतन्य महाप्रभून स्वतः हे अधिकृत ग्रंथ म्हणून सांगिल्ले आसा आणि चैतन्य महाप्रभून हे ग्रंथाचे आधारा वयरी मस्त ज्ञान लोकांक दिल्ले आसा. ताजे निमित्त आम्ही पळयता. हे इतले न्ही हे 2 पुस्तक घेवन आयले नंतर तांणी फर्स्ट रमानंद रायाक मेळताचे. रमानंद रायाक मेळ्ळो तांणी सांगताची हे पुस्तकाचे तू कॉपी करून घे. तुका कुतसवेत आम्ही एक पण ते गोदावरी नदी तटांतू राधा आणि कृष्णाल बद्दल आम्ही डिस्कशन करता आशिल्ले आणि तू म्हाका राधा राणी बद्दल कृष्णाल लिले बद्दल सांगता आशिल्ले नॉलेज दित आशिल्ले. ते उठूच तांना उडगास करताचे. ते उठूच सांगिल्ले आसा ते सेम टू सेम कृष्ण कर्णामृता भितर तुका मेळटाले. ते उठूच नॉलेज हांत आसा. आनीची हाजी एक कॉपी करून घे. तांकां आनीची स्वरूप दामोदर प्रभू आणि हे वासुदेव दत्त अशी तांगेले ते इंटिमेट सर्कल आसा तांकां उठूची चैतन्य महाप्रभू सांगताची हाजी कॉपी करून घ्यायची. हे अत्यंत प्रमुख ग्रंथ आसाची आणि ब्रह्मसंहिता हक्का तत्व ग्रंथ म्हणून सांगताची आणि हे कृष्ण कर्णामृत कृष्ण प्रेमाचे रिलेटेड आसा आणि हे दोन्हीच ग्रंथ कॉपी करून हाजे बद्दल सर्व वैष्णवांक तुम्ही नॉलेज दिवका
आणि सर्व वैष्णवानं हाजे हे पुस्तकाचे उपयोग करका म्हणून चैतन्य महाप्रभूने स्वतः सांगितलं असं. आणि हे पुस्तकावैरी चैतन्य दास म्हणून त्यांनी शिवानंद सेन हांगले चेल्ले आशिल्ले. त्यांनी तांका ग्रेट स्कॉलर म्हणून स्वतः चैतन्य महाप्रभून तांका अवॉर्ड दिला असा. कसला की मारी चैतन्य महाप्रभू स्वयं भगवंत आशिल्ले आणि ते सानपणीतू 10 की 12 वर्षांनी त्यांनी संस्कृत टीचर जाले. तुम्ही 12 वर्षांनी त्यांनी शिकोवचा सुरू केले चेडवांक संस्कृत. तिथले हाय लेवल स्कॉलर आशिल्ले आणि त्यांनी शिवानंद सेनाले हे चेल्लेक चैतन्य दासाक त्यांनी सांगितले तू एकदम स्कॉलर असा म्हणून त्यांनी स्वतः तांका सांगितलं असा. तांका आशीर्वाद दिला असा. आणि त्यांनी फर्स्ट कॉमेंट्री हे कृष्ण कर्णामृतावर त्यांनी बरेल असा. दुसरे कॉमेंट्री कृष्णदास कविराज गोस्वामी स्वतः बरेल असा. ताका सारंग रंगदा म्हणून नाव दिलं असा कृष्णराज कविराज गोस्वामी. तांतोटूची त्यांनी बिल्लो मंगल ठाकूर लाईफ हिस्ट्री कुठं सांगितलं असा. आणि थर्ड यदुनंदन दास चैतन्य लिल्या मित्रां त्याची यदुनंदन दास म्हणून आशिल्ले. त्यांनी हाजे अशी मस्त लोकांनी कृष्ण कर्णामृत इतले एक बेस्ट ग्रंथ की मारी तर मस्त लोकांना हाजे बद्दल टिप्पणी दिल्ली असा. मस्त लोकांना हाजे बद्दल कॉमेंट्री बरेल असा. हे मस्त इथले त्यांनी बरेल बुक्स आणतो सर्वश्रेष्ठ मारी कृष्ण कर्णामृत म्हणून आम्ही सांगितलं. आणि आम्ही उपदेशामृत पुस्तकांतबीची 11 श्लोक आणि दिल्लं असा रूप गोस्वामीनं. त्या 11 श्लोकामध्ये एक श्लोक असा तन्नाम रूप चरितादी त्या बी त्यांनी कृष्ण कर्णामृताचे रेफरन्स घेऊन केलेला असा. पण सर्व गोस्वामी लोक चैतन्य महाप्रभू आणि रमानंद राय सर्व भक्तांनी हे बिल्लमंगल ठाकूराला हे तांगेल वर्क आणि तांगेल पुस्तक त्याच्याबद्दल त्यांनी मस्त ग्लोरिफिकेशन केलं असा आणि कॉमेंट्री बरेल असा आणि सर्वांक त्याच्याबद्दल ज्ञान दिलं असा. आणि आम्ही ऐकताची केन्नाची कृष्णालकिंताची राधाराणी आम्ही सेव करका आणि राधाराणी निमित्त आमका कृष्ण मेळचा शक्य असा आम्ही ऐकताची. आणि राधाराणी कृष्णाक मोहित करताली. आम्ही केन्ना येतं कृष्णाल नाम मदन मोहन म्हणून आम्ही ऐकलं असा. मदनाक बीज मोहित करतलो. मदन कामदेव सर्वांक मोहित करता आणि ते कामदेवाक स्वयं कृष्ण मोहित करता. ताजी कधी कृष्णाल एक नाव मदन मोहन म्हणून. पण राधाराणी नाव कसले मदन मोहन मोहिनी. ते मदन मोहनाकची ते कामदेवाक मोहित करतालो. मदन मोहनाक बी मोहित करताली राधाराणी. हे आम्ही केना ऐकताची मदन मोहन मोहिनी. हे सर्वांची राधाराणी बद्दल नॉलेज हे आमका पहिलगूच नाशिल्ले. हे चैतन्य महाप्रभून आमका नॉलेज दिले. चैतन्य महाप्रभून हे नॉलेज रेफरन्स घेऊन दिले हे कृष्ण कर्णामृत. कृष्ण कर्णामृतांतू आणि चैतन्य महाप्रभू किंताची मस्त पहिले येले जयदेव गोस्वामी आणि बिल्वमंगल ठाकूर हे सर्व मस्त तांगीलकिंत पहिले येले असताचे. आमका वैष्णव कॅलेंडरांतू मस्त वैष्णव लोकांना आमका नाव असायची तांगेले आविर्भाव तिरोभाव बद्दल असा. पण सर्व लोकांना त्या वैष्णव कॅलेंडरांभितरी दिवचाक शकना कसला की तांतू त्या दिवस नुपुरी जाताचे तिथलं वैष्णव असायचे चैतन्य चरितामृताचे त्याचे मस्त पहिले बीच मस्त लोक येऊन गेलेले असायचे. आणि त्यांनी बी मस्त वैष्णव लोकांक ज्ञान दिले असा. पण उट्टू लोकाले हे तांतू वैष्णव कॅलेंडरांतू हे ना म्हणून मस्त लोकांल बद्दल आमका तिथलं माहिती ना. पण आम्ही एक पुस्तक आणि एक भक्ताले मुखांतुलान आम्ही ऐकत होताची त्यांना आमका कळता असल बीच एक वैष्णव असायची. आणि त्यांनी बी आमगेल तर मस्त तिथले त्याग केला असा मस्त तिथलं आमक ज्ञान दिलं असा तेवढं आमक दिसून येत.
आणि आम्ही ऐकूच्या चैतन्य अनंत पद्मनाभ देवस्थान आम्ही ऐकूच्या केरळ फेमस देवस्थान ते अनंत पद्मनाभ गुरुवायूर देवस्थान तर त्याचे नाव आम्ही ऐकताचे त्या देवस्थानाचे फर्स्ट पुजारी हे बिलोमंगल ठाकूर आशिल्ले पण आमकां हे बी मस्तका गुर्तुरताले पण म्हाका तरी गुर्त नाशिल्ले हेजे बद्दल हांवें हे भक्ती सामर्थ महाराजाले लेक्चरान ऐकले त्यांनी सांगितले की हे अनंत पद्मनाभ टेम्पल याचे भक्ती सामर्थ महाराजांना सर्व बिलोमंगल ठाकूराबद्दल मस्त त्यांनी स्टडी केले कसला की मारी मस्त लोकांना तांका हे केले रिक्वेस्ट केली की आमका कृष्ण कर्णामृता बद्दल ज्ञान जावका आणि बिलोमंगल ठाकूरा बद्दल आमकां थोडं नॉलेज जावका मग ताजे खातीर त्यांनी डीप स्टडी करून तांकां ताजे नॉलेज दिवचे खातीर स्टडी करताना त्यांनी हे सांगितले आसा अनंत पद्मनाभ टेम्पलाचे पयलीचे पुजारी त्यांनी आशिल्ले आणि इतले नाही त्यांनी द्वारकाधीश टेम्पल बी फाउंड केलेले तांणीची द्वारकांत ते फाउंडर असायचे ताजे आणि त्यांनी ते हँड ओव्हर केले हरी ब्रह्मचारी म्हणून ते बी त्यांनी हांगा सांगितले असायचे पण हांगा त्यांनी मायावादी आशिल्ले शंकराचार्याले अंत परंपरेंत त्यांना आशिल्ले ते मायावादीच्यान त्यांनी भक्त कशी जाले की मारी ते राजा कुलशेखर किंग कुलशेखराले कृपेन त्यांनी हे भक्ती मार्गांत येताची वैष्णव आणता येताची मायावादी तुलान त्यांनी वैष्णवाला आणता येताची तेन्ना त्यांनी एक श्लोक बरयल्लो आसा अद्वैत विधिपति कैरूपास्याः स्वानंद सिंहासन लभ्य दीक्षा शठेन केनापि वयं हटेन दास्य कृता गोपवधू विटेन हांगा तांणी सांगिल्लें आसा हांव अद्वैत वाद प्रचार करता आशिल्लो एक अद्वैत फिलॉसॉफीचे आणि तांतू भितर म्हाका दीक्षा घेवन हांवें एक गुरू जाल्लो आनी लोकांक उठूचे अद्वैत ज्ञान देत आशिल्लो पण म्हाका कृष्णान म्हाका कशी तरी करून एक फोर्सफुली म्हाका चीटिंग करून आणि मोस्ट एकदम होड चीटर आसा कृष्ण मारी ताणें म्हाका हे अद्वैतवादांत तुलान म्हाका वैष्णव बनयल्ले म्हणून तांणी त्या श्लोकांत सांगताच आणि आम्ही पळयत हे खंयचेची भक्तीचे लेवल आदो शब्दांत तुलान भगवंताला प्रेम वाचपास मस्त स्टेप्स आसाचे 9 स्टेप्स आसाचे ते 9 स्टेप्सान तू कोणी कोणी भाव भक्ती पर्यंत गेल्ले आसाची त्यांनी सुद्धा सकला येवच्या शकताची म्हणून आम्ही सांगिल्ले लिहिलेन तू पळयत बिलोमंगल ठाकुराला पहिले भरत महाराजाला बी आम्ही ऐकूच्या पुरो स्टोरी भरत महाराज बी भाव लेवलार पाविल्ले ते हिरणावर ते आसक्त जावन परत त्यांनी सकला येताची पण भगवंत केन्ना तांकां सोड दिना भगवंत सांगता स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात म्हणून सांगिल्लें आसा भगवंताने थोडे पण मागील भक्ती केल्ली आसा हांव तांकां कसलेची व्हड कष्टांतून हांव पार करता म्हणून भगवंत सांगताची हांगा आनी थोडे भक्ती न्ही आनी भाव लेवलावर पाविल्ले आसाची तेन्ना आमी पळयत हे तांगेले जिवनांत तू कसन जातकी म्हळ्यार फर्स्ट तांणी एक संन्यास आशिल्ले तांणी पहिली जल्मांत तांणी संन्यास आशिल्ले आणि तांणी भागवत सप्ताह करता आशिल्ले भागवत सप्ताह मस्त करून तांणी भागवत सप्ताह करचे हजारो लोकांक प्रसाद वितरण करचे हे वटून तांणी करता आशिल्ले आणि तांतू तांकां एक प्रकार आनंद येता आशिल्लो आणि तांणी तशी करता करता तांगेले ती धनाचे अभाव जाता तांकां कशे आतां भागवत सप्ताह करचे कशी लोकांक कुटुची प्रसाद वितरण करचो तांणी ते विचारांत आसतना तांकां एक राजकुमार आयले
शव घेऊन वता आशिल्ले दिसता आणि ताजे बरोबर ते स्मशाना वताचे स्मशाना गेल्यार ते राजकुमारीक जळूचाक ते चित्या वयर दवरले पण तिगेले आंगान फुल्ल आभूषण घाल्ले आसा फुल्ल आभूषण घालून तिका जळूचाक ते हाजे वयर दवरले आसा लाकडा वयर तेन्ना तो विचार करता आता ही मेलिली आसा आता मेलिले हाका कसले व्हॅल्यू ना आता ती ते जी शरीरा वयरी तांणी आभूषण घालून कसं लागते की जळीत आसाची म्हण हागेल मनात विचार येता पण तांगेल ते राजा ल्हान तो जावन अशी विचारतच ना कसले हे करतच ना तांगेले हे हाजेन तांणी करता आसतच हो राबिलकन विचार करत होता आणि रात्री येऊन ते उठ्ठूची भांगर काढचे तरी रात्री ते स्मशान येऊन उठूची भांगर उठूची तिगेले गळ्यात काढता असताना एक ताका वाणी ऐकता ते आत्मा ते चिल्लिले आंगान तसले ते 18 वर्षां चिल्ली आशिल्ली आणि तिका अल्प आयु तिगेले मृत्यू जाता ती तिगेली आत्मा उलयता तुका भागवत सप्तकाच्या पैश जावका वय तुका धनाची आवश्यकता आसा पण तू हांगच्यान कसले हुरचना मगेल आंगान तुला काण घेवन आणि मगेल घराकण वच थंय मगेले हांवे मगेल रुमान तू एक डब्बा आसा तातूंत तू टुची आभूषणांनी दवरले आसा आणि ते घेवन वचा आणि तुगेले भागवत सप्ताह कर म्हूण सांगता तो तशीची खुशीन घराकण वता थंय तेगेले बापयल्याक सांगता आणि बापय तशीची तो डब्बो मेळ्ळी की बापेक कळता हा तेणे सांगिल्लें बराबर आसा म्हणून तो डब्बो दिता खुशीन आणि ताजेन तो भागवत सप्ताह करताना थोडे दिवसान ते बी संपता आणि परत तो स्मशान येता आणि ते वापस आभूषण काडच्या वता तेन्ना ते आत्मा ताका शाप दिता तुका हा पयलीं सांगिल्लें आसा हांगे वचना कसले काडचना तरी सुद्धा परत तू आयिल्लो आसा पण तुका नेक्स्ट जल्म घेवचा पडटलो तुवें ताका आत्ता तुका भगवत धामा वचपाक साध्य ना कसं म्हळ्यार तुवें परत आनी चूक केल्ली आसा ताचे खातीर तू स्त्री लंपट जावन पुढच्या जल्मांत येतालो आणि नंतर भगवंताच्या कृपेन तू भगवत धामा येतालो म्हणून सांगून ती सांगता आणि तशीच पुढच्या जन्मांत तू तांणी चिंतामणीले मागशी पडताची ती स्वतः चेल्ली चिंतामणी रुपारी जन्मा येता आणि ही हा बिलोमंगल ठाकूर ते चिंतामणीले मागशी पडताची आणि अशी की तिगेल वर तिका तांकां आसक्ती उरतकी म्हळ्यार स्वतः तागेल बापय घरान तू मेलिल्लो आसा ते टायमार सुद्धा खंयचेची तांगेले रिलेटिव्स लोकांनी आणि पंडित लोकांनी ताका सांगले की आजी खंय वचना तुवें आणि या चिंतामणीक विसर आजी आणि खंय वच नाका आज हांगा तुगेले बापायले मृत्यू जाल्लो आसा आणि जोरान तेन्ना पावस पडता आशिल्लो भायर आणि नदी एक पार करून चिंतामणीक मेळच्या वचचें आशिल्लें ताणें ती वेश्य आशिल्ली चिंतामणी आणि ते नदीक बी पूर आयिल्ले आशिल्ले मस्त व्हड पावस येयले निमित्त जालकीची तांणी आयकनाशिना बिल्वमंगल ठाकूर ते नदीन तू उडी मारन कसल हाता मेळ्ळे ते धोर घेवन तशीची चिंतामणी काणवता पण थंय चिंतामणी ती विचार करता आशिल्ली की आजी खंयचे परिस्थितीरी हे हांगा येवचे साध्य ना कसं म्हळ्यार आज मस्त पावस पडता आसा नदीक पूर आयिल्लो आसा म्हणून ती लाईट बीट बंद करून विंडो आणि सर्व दरवाजे क्लोज करून ती न्हिदता पण हो दरवाजे क्लोज आशिल्ले निमित्त विंडो तुलान भितर वता आणि भितर गेले नंतर तागेल्या आंगाक मस्त वास येत आशिल्लो तेन्ना ती चिंतामणी उठून सांगता तू आयल कशांगा तसला मग आजी खंयचे परिस्थिती ती नदी कोणाला क्रॉस करचे जायना अशी पूर आयिल्ली आसा आणि हांव दरवाज बी बंद दवरले आशिल्लो आणि तू मध्य आयल कशी म्हणून ती विचारता का
तेन्ना तो सांगता हांव नदीन तू उडी मारल्यानंतर म्हाका कसल हातात मेळ्ळे हांव धरले आणि नदी क्रॉस केले. नंतर कळले म्हाका ते एक मड आशिल्ले कोणाल केले ते होळ नव्हता आशिल्ले. हांव ताका लागफोड म्हणून समजून ताका धरून घेतले आणि हांव नदी पार केले. तशीच हांव हांगा आयले की घरा दरवाज बंद आशिल्लो म्हणून हांव एक राज्य म्हणून समजून एक सरपाक हातात धोर घेवन हांव विंडो क्रॉस केले. हे उठो सांगता आणि हे उठो आयकून चिंतामणी एकदम आश्चर्यचकित जाता. ती विचार करता कसले हानी एक मुगेले म्हाका मेळचे का तरी हो इतलो उठूची त्रास घेवन हांगा आयल आसता. कसल विचार आगेलो कसल हे म्हणून तिका आश्चर्य जाता. ती सांगता हे केवळ तू चामडीक इतला आसक्ती जावन तू इतलो उट्टूचे कार्य केल्ले आसा. इतला आसक्ती तू भगवंताल वयर केल्ले आशिल्लो जाल्यार तू आता खंय वचूंक पावत आशिल्लो अशी तांकां अशी ती ताका सांगता. ते एकच वर्ड तागेले पुरा जीवन चेंज करता. हांगा आमी पळयता केवळ एक वर्डान ते कंप्लीट रिनाउन्स जाव कोरून संन्यास जावन इतले व्हड एक बिल्वमंगल ठाकूर जाताची म्हळ्यार हाजी मागशी कसल आसता मारी तांणी मागशी जल्मान तू मस्त पुण्य करून तांणी भाव लेवल पर्यंत पाविल असायची. तांगेली कसकी एक सांचे चुकी निमित्त तांणी हे कार्य करत आशिल्ले आणि हे भगवंताक कस आणि भगवंत तांगेले शुद्धीकरण करून तांकां भगवंता वचचे तरी तांकां ते एक परीक्षा घेताचे म्हणून आमकां कळता. ताजे नंतर ते भगवंताक मेळच्याक वताचे. ते चिंतामणी सांगता वृंदावन वचून भगवंताले भक्ती करायची. तुम्ही कसला इतलो वेस्ट करता तुम्ही हा टाइम आणि ती स्वतः पण रिनाउन्स करून जीवन ती पण भगवंताला भक्तीत लागता. हांगा पळयता तांणी वताचे वृंदावन वताना कसं की मध्ये एक त्या नोटूची व्यवस्था नाशिल्ली हांगा बस रोजची जावं कसल्या रोजची तांणी चमकून वचचे आशिल्ले ओटूकडनं. चमकून वता वेगवेगळे ठिकाणी तांणी राबत आशिल्ले. थंय कोणी तांकां अतिथी म्हणून स्वीकार करून तांकां व्यवस्थित जेवणाचे हे व्यवस्था करता आशिल्ले. तशी एक कण मध्ये तांणी गेलेले थंय एक घोव बायल राबता आशिल्ली आणि तांणी एक जमीनदार आशिल्लो तागेली घराकण वताची. तांणी ताका स्वीकार करता. तांणी वृंदावन वता आसाचे एक साधू तांकां दिसता तसं लाग तांणी टू रिनाउन्स करून साधू वेशार आशिल्ले आणि भगवंताले मेळच्याक वता आशिल्ले. तांकां पळोवन तांकां दिसता एक हा साधू आसा आणि भगवंताला दर्शनाक वृंदावन वता आसाची म्हणून तांकां तांगेले वरी गौरव हे उठे येता आणि तांकां सांगता तुम्ही कसले तुमकां सेव करता तुमगेले कसले कशे हांव सेव करूं आणि तुम्ही जे काही सांगताची ते आम्ही करच्याक तयार आसाची म्हणून तांकां वचन दिताची. तशीच तांणी तांकां थंय राबच्याक आणि तांकां प्रसाद व्यवस्था उठो करताची. त्याच नंतर तांणी तांगेली मागशी तागेली बायलेली मागशीची ते बिल्वमंगल ठाकूर फिरत आशिल्ले तेन्ना ती तागेले ते जमीनदार बायलीक दिसता हाय साधू संत दिसताची पण मुगेली मागशी कसला फिरता आसाची तांकां डाऊट येता. तशी तांणी तांगेली घोवा वचून सांगताची अशी ते मुगेली मागशी फिरताची म्हाका पळयता उरताची आणि तुम्ही विचाराची कसला तांणी तशी करताची म्हणून. ते जमीनदार तांकां विचारताची कसला तुम्ही तशी करताची तेन्ना ते सांगताची म्हाका तुगेले पत्नी बरोबर तुगेली बायली बरोबर भोग करच्या इच्छा जाला पण तांणी इतले एक विसरून वताची की कसले एटिकेट असर विसरताची त्या टायमार कसला तांकां उपास ते चिंतामणी बरोबर तांणी उरत आशिल्ले तसले ते एक प्रकार आसक्ती उपास जागृत जाता आणि ते विचार करना हांव कोणाला उलयता आसा कशें उलयता कसले विचार करनाशिना ते सीधा उलोवन सोडताचे अशें. पण तेन्ना ते जमीनदार बीची तांणी बी भक्त आशिल्ले तांणी भगवंताला प्रार्थना करताची आमकां भगवंताची परीक्षा घेता असं दिसता अशी म्हणून. आणि कसले असल्यार भगवंता वयर सोडे आम्ही भगवंत ताचे पळोवन घेताले म्हणून तांणी भगवंताला प्रार्थना करताची पण हाका आमी
ना म्हळ्यार हे साधू संत आसाची कसले आम्ही करचे जायना हे करचे जायना तांकां बी हा वचन दिल्लें आसा तांकां कसं सेव करचे बद्दल म्हणून तांणी तुगेल्या पत्नीक बायलेक सांगतात त्यांनी तागेले इच्छे पूर्ण कर म्हणून तेन्ना तिगेले कक्षेन तू ते बिल्वमंगल ठाकूर गेले नंतर तिका आवय म्हणून संबोधन करता कंप्लीट चेंज जाता तिका पळयलें की ती विचार करता आत्ता दुसऱ्याच्या विचारांना मगेली बरशी उलयत आशिल्ले आता कंप्लीट हे चेंज जावन म्हाका आवय म्हणून हे करता आसाची आणि तुगेले मातेचे 2 पिन्न आसाची ते म्हाका दी म्हणून सांगतात तिगेले ती तिगेले पिन्न काण तांगेले हातान दिता आणि ते दोन्ही पिन हातांत घेवन ते बिल्वमंगल ठाकूर थंय तांगेले येद्राकाची हो बायला येद्राकाची तांगेले दोळ्यान तू दोन्ही पिन्न घालून घेताची आणि दोळे काण घेताची आणि तांणी सांगताची मगेले आणि कृष्णाले भक्ती मध्ये हे दोळे म्हाका त्रास दिताची खंय पळयले कोणाक पळयले की म्हाका हो विचार मनांत येता आणि ताजे खातीर हे दोळे मगेले भक्ती मार्गान तू विघ्न दिता आसा म्हणून ते दोळे नाका म्हाका म्हणून ते काण घेता तशी तांणी कसरेची विचार तांकां बी आश्चर्य जाता कसन केल्ले हाणें म्हणून तांणी विचार कर पर्यंत आणि तांच्यान वताच वृंदावनाक आत्ता तांणी कंप्लिटली ब्लाइंड जाल्ले आसाची असल परिस्थितीतू तांणी वृंदावनात तांकां रस्ते बी गुतना कशे वचचे कसले गुतना तांणी रस्त्यार वता एक साण चरडू येता आणि तांगेले हात धरून तांकां घेवन वता चमकत तांगेला उलयत स्टोरी सांगत तांकां घेवन वता वचून वृंदावन आयलकीची तांगेले हात सोडून ते वताचे चलो धावन वता तेन्ना भगवंताले हाताचे टच जाल्ले निमित्त बिल्वमंगल ठाकुराक तांगेले वरी प्रेम आणि हे जागृत जाता आणि तांणी उलोवच्यान तू आणि तांगेले हाताचे स्पर्शा निमित्त तांकां थोडो डाऊट येता की हे कोणी साधारण व्यक्ती न्ही म्हाका दिसता स्वयं भगवंताची एक सान रुपारी आयला असं दिसता म्हणून आणि तेन्ना आयचे पोस्टरांत बीची आमी पळयत भगवंताले हात तांणी अशी पकडलेले दाखयले मुरलीधर चरण प्रभूने मस्त पोस्टर बनवून पडलेलं आसा ते भगवंताक तांणी पकडताची पण एक ताजे नंतर पण आता सोडून गेल्ले आसाची पण आनी वृंदावनापर्यंत सोडून घेवन तांणी वताची ताजे नंतर वृंदावनान तू आयल नंतर तांकां जेवणा व्यवस्थे रातचे व्यवस्थे कसले कोण करताले तांणी एक कुर्ड आसाची तांकां कसले दिसना एक वय जाल्लो आसा तसले परिस्थितीत तू तोच चिचल्लो कृष्ण तांकां येवन उलयता तुमकां रातची व्यवस्था केल्ली आसा तुमकां तुमगेले खातीर हांव दूध घेवन येयलो आसा तांकां दिवसाची दूध हाडून दिवचे तांगेले जेवणा व्यवस्था करची कृष्ण स्वता चल्लेल रुपार येवन करता उरता पण केन्ना तांणी तांगेले हात आंगाक टच करच्याक तो चल्लो दिना एक दिवस मात्र तांणी कृष्णाक पकडताची आणि तेन्ना तांकां कळता हो स्वयं कृष्ण मगेल सेव करता आसाची म्हणून तांकां कळता तेन्ना तांणी कृष्णाक पकडच्याक प्रयत्न करताचे आणि तांणी कृष्ण तांगेले हात सोडून धावन वता तेन्ना तांणी मस्त श्लोक बरयल्लो आसा तांकां ते सांगताची हांव एक कुर्ड आसा आणि हांव एक म्हातारो आसा म्हणून मगेलो हात सोडून तुम्ही तू धांवता आसा आणि तू यंग आसा तू धांवित आणि म्हाका धांवचे जायना आणि म्हाका दीस बी ना तुम्ही खंय आसात तू खंय आसा तसले म्हणून पण मगेल हृदयान हांव तुका बांदून दवरले आसा हे हृदयान तू बांदून दवरले आसा हे हृदयान तुला तुका धांवच्याक साध्य ना अशें म्हणून तांणी सुंदर श्लोक बरयताचे अशी भगवंताले तांणी मुखारचे श्लोकांत बी मस्त तू बरयल्ले आसा हे भगवंताले शुद्ध भक्त तांकां हे मुक्तीची बी आशिना तांणी सांगताचे स्वतः भगवंत त्या भक्ताला खातीर येताची हांगा दूध घेवन येता आसा व्यवस्था करता आसा स्वयं भगवंत तसले लोक मुक्तीची बी आश कसले करतले
भगवंत सांगताचंगा नेहा विक्रमनाशोस्ति प्रत्यवायुन लभ्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो महतो नी हंतु सांगेल असा खंचेची परिस्थिती ನಾವು भक्तांक भक्ताले खंचेची त्रासांत नाव हे करता आणि भक्ताले रक्षण करता अनेक दुसरे एक श्लोकांत म्हाका लक्ष आहेत ना अनेक श्लोकांत भक्तांक खंचे परिस्थिती हांव रक्षण करता म्हणून भगवंत सांगितलं असा त्याप्रमाणे भगवंत असल परिस्थिती भक्त कसले ತೊಂದರೆಂತ आशिल्तावळी भगवंत स्वतः येऊन त्यांनी रक्षण करताची म्हणून आम्ही सांगिले बिलोमंगल ठाकूरला स्टोरीन तू कथेंत आम्ही ऐकू इथे पण तसले आम्ही आर्टिफिशियली प्रभुपाद सांगता आमका आर्टिफिशियली आम्ही असले हे करताना भगवंत आमका त्यांना रक्षण करताले म्हणून आमगेले कर्तव्य आम्ही हे करताना कसला की मारे आमगेले लेवल आणि बिलोमंगल ठाकूर लेवल विंगड असा आम्ही ते लेवल आल गेलो तर ऑटोमॅटिकली आम्ही त्याप्रमाणे उरताले आणि भगवंत आमगेले रक्षण करताले त्या विंगड विषयी पण आम्ही कॉपी करते जेव्हा हे करते जेव्हा करताना असेल भक्तांक तेवढं हाय लेवलचे भक्त सच आणि खंचे परिस्थिती भगवंत असेल भक्त खंचे त्रासांत असायचे थंय भगवंत तुरंत उपस्थित होताचे त्यांनी नारद मुनी बी सांगितलं असं नायम तिष्ठामि वैकुंठे योगिनाम हृदयेष्वा यत्र गायन्ति मद्भक्त तत्र तिष्ठामि नारद हांगा बिलोमंगल ठाकूर भगवंताले सुंदर सुंदर भजन करता उरतशिले भगवंताले सुंदर सुंदर कथेचे कथे करतशिले हांगा सांगितलं असा सांगिले गुरु महाराज सोमगिरी म्हणून आणि सोमगिरी सांगितले गुरुन तांका एक नाव दिलंय ते लीला शुक म्हणून लीला शुक सुखदेव गोस्वामी नंतर दुसरे शुक मारी हे लीला शुक त्यांनी सांगत आशिले कसे आमचे श्रीमद भागवत मानतो पहिले स्कंदांतू पहिले चॅप्टराचे 3rd श्लोक आम्ही पळवित निगम कल्पतरोर गलितम फलम शुकमुखात अमृत द्रव संयुतम खंचेची एक फ्रुट्स किराण ताका टच केल्यारी त्याचे स्वाद कसे वाढता तशीचे श्रीमद भागवतम हे शुकदेव मुनीनं ताका सांगितले निमित्त ताचे आणखीन टेस्ट वाढील असा तशीची हांगबीची राधा आणि कृष्णा लिहिले सांगताना बिलोमंगल ठाकूर ताचे टेस्ट इतले वाढत आशिल्ले की ताचे खातीर तांगेले गुरून तांका लीला शुक भगवंता लिहिले सांगचे कीर्तू म्हणून तांका लीला शुक म्हणून नाव दिल्ले आसा तशीच त्यांनी सांगताची हे कृष्ण कर्णामृतामध्ये गुरु हे आमका भगवंताला बदल ज्ञान दिताची अशी 3 प्रकारचे गुरु आमगे जीवनांत त्याची एक गुरु शिष्य परंपराचे परम गुरु कृष्ण असायची आणि कृष्णानंतर तांगेले परंपरा त्या परंपरा मित्र गुरु शिष्य परंपरा मित्र येताची ते गुरु प्रभुजी म्यूट गेला तुम्ही एक वाट दाखयताले गुरु असायची एक वाट दाखयताले गुरु म्हणारी आता एक्झाम्पल आम्ही पळवित चिंतामणीनं कशी वाट दाखयली भले ती एक वेश्य आशिल्ली पण तिने आता एक वाट दाखयली आणि बिल्लमंगल ठाकूर इतले व्हड एक संत झाले तशीच ಕೆಲವು लोक आमगे जीवन अंत येताची त्यांना आमका एक वाट दाखयताची आणि ते वाटेर होता होता आम्ही भक्त जाताची आणि त्यांनी वाट दाखयली लोक केना केना भक्त उरनाची आणि भक्त जायनाच बी त्यांनी पण त्यांनी आमका दुसऱ्यांक त्यांनी मार्ग दाखवून ते भक्त जाताची एक पण ते शिक्षाष्टकम प्रभू तांगे लेक्चरान सांगत आशिल्ले 2 लोक एक रूम अंतरूत आशिल्ले आणि त्यांनी
तांतू एकलो दोग लोक हांगा वता आशिल्ले हांगा केन्ना केन्नाची इस्कॉन मंदिराक वता आशिल्ले आनी तांचे लेक्चर वगैरे आयकत आशिल्ले. पण तांतू एकलो आशिल्लो तो जास्त इंटरेस्ट घेनाशिल्लो, पण दुसऱ्याक जास्त मस्त इंटरेस्ट आशिल्ले आनी ते दुसऱ्याक तो केन्नाच सांगता आशिल्लो की उठ उठ आता मंगळारती टायम दिलो तुका मंगळारती वच आशिल्ली वच वच पूण ताका जाग येत आशिल्लो पण आनी हो न्हिद आशिल्लो. पण असल लोक पाथ प्रदर्शक म्हळ्यार ताका रस्ते दाखयताले लोक पण तांणी स्वता करना की दुसऱ्याक तांणी व्हरच्याक प्रयत्न हे करताचे. आनी दुसरे आसाचे शिक्षा गुरु मस्त आसाचे, मस्त लोक आमकां तांणी स्वता बी भक्त उरताची आनी दुसऱ्यांक बी भक्ती मार्गान तू वच्चाक सहकार करताची. अशी 3 प्रकाराचे आमगे जिवनांतू भक्त येताची. ताजे तांणी सांगितले कृष्ण कर्णामृतांतू गुरुतत्वा बद्दल सांगितले आसा पहिले सुरवातीक आणि चिंतामणी बद्दल बी तांणी ग्लोरिफाय करताचे. हे चिंतामणी मगेले एक शिक्षा गुरु इतलेनी आणि एक रस्ते दाखयताली एक गुरु जावन मगेले जिवनांत आयली आणि तिगेल निमित्त हांव आजी कृष्ण भक्तीन तेवच्याक साध्य जाले म्हणून हांगा तांणी तिगेल बीची ग्लोरिफिकेशन करता बिल्लो मंगल ठाकूर. असले बिल्लो मंगल ठाकूराले जीवन चरित्र सांगच्या गेल्यार मस्त आसा आणि तांणी श्रीमद चैतन्य महाप्रभू सुद्धा तांगेल बद्दल मस्त ग्लोरिफिकेशन केल्ले आसा. रमानंद राय आणि वासुदेव दत्त आणि हे स्वरूप दामोदर प्रभू सर्व लोकांनी तांगेल बद्दल ग्लोरिफिकेशन केल्ले आसा. आणि मस्त वैष्णवान चैतन्य ट्रीन तू कितले मेन वैष्णव आसा सर्वांना तांगेल बद्दल तांगेल ते कृष्ण कर्णामृता बद्दल टिप्पणी लिहिली आसा. आमी पळयत बिल्लो मंगल ठाकूर खंयचे लेवलाचे आशिल्ले म्हणून आमी हांगा विचारता आणि तसले तांणी सुंदर अष्टक बरयल्ले आसा चौराग्र पुरुषाष्टकम म्हणून. आणि कितले सुंदर तांतू एक पंक्ती आमी वाचताची आणि अर्थ आमी दिवसा दिवसाची सर्व लोक ताचे पठन करता आसाची ताचे अर्थ सांगता आसाची. आमी पळयत तांचे कितले गूढ अर्थ आसा आणि कशे तांणी ते रचन केले ते आमी पळयत आणि आमी तांतू पळयत कसले प्रकाराचे चोर तो ते चोरान असल प्रकार चोर खंयचेची जगांतू आमकां मेळच्या शकना. कसलाक मारी बाकी लोक कुठची अनुकरण करताची हांवें कृष्णान माखन केल्ले खाल्ले आणि कृष्णान गोपील वस्त्र चोरी केली ते लोक त्याचे अनुकरण करच्याक प्रयत्न करताची. पण एक चोरी कृष्ण करता ते कोणाला करच्या साध्य ना. ते आसा अनेक जन्मा जित पाप चोरम चौराग्रगण्यम पुरुषम नम. त्या चौराग्रगण्य कसला म्हणता की भगवंताक अनेक जन्मार जित पाप चौरम अनेक जन्मांत आम्ही केलेले ते पाप चोरी करता ते कोणी करच्या साध्य ना. बाकी संसार चोरी कोणी करताच आणि ऍक्टिंग करताच हांव बी कृष्णान केले हांव बी करच्या शकता. पण असल चोरी कोणी करच्या शकनाची हे जन्म जन्मांतरान आम्ही संग्रह केले ते पापाचे भगवंत चोरी करता तांगेल जे भक्तीन तो येता कोणीची तांगेल सेव करता ती भक्ताला सेव करताची. तसल लोकाले जन्म जन्मांतराचे पाप चोरी करता पण कितले सुंदर तांणी एकाकिंत एक पंक्तीन तू सुंदर सुंदर भगवंताल बद्दल दिल्ले आसा. आणि हे आम्ही हे अधिक मासान तू आज पठन करून ताजे अर्थ आमी वाचल्यारी आमकां मस्त हे भगवंताले भक्तीन तू मुखार वचच्याक साध्य जाता म्हणून हांव हांगात विराम दिता. हरे कृष्णा. कोणाले कसले प्रश्न असल्यार हाजे बद्दल प्रभुजी हरे कृष्णा. प्रभुजी एक सान एक चूक जाली कसं जालें की म्हळ्यार रिसायटेशन आशिल्ले तुमगेले आशिल्ले आनी सुषमा शेणै माताजील आशिल्ले ते म्हाका इन्फॉर्म केले नाशिल्ले. सो आय एम सॉरी बट आतां ते एक तोंदर ना कोणी तर रिसाइट केले ना ऐकूचे मेळना कोणी तर रिसाइट केले तशें काय नाही. आता म्हळ्यार आसा रिसायटेशन म्हण कोर कडे क्वेश्चन एंड आन्सर सेशन करूया की कशें करूया? हा ना कशें सो रिसायटेशन
1 to 4 वर्सेस तुम्ही सांगता सची प्रभूजी आणि 5 to हा. 8 सुषमा शणे माताजी. त्यानंतर ट्रान्सलेशन सर. सो ट्रान्सलेशन 1 to 4 शिल्पा हेगडे माताजी, 5 to 8 रश्मी भट माताजी. अब स्टार्ट करते हैं. जय प्रभुजी. हरे कृष्ण. श्री श्री चौराग्र पुरुषाष्टकम. व्रजे प्रसीदं नवनीत चौरम गोपांगनानां चदुकूल चौरम अनेक जन्मार्जित पाप चौरम चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. श्रीराधिकाया हृदयस्य चौरम नवाम्बुद श्यामलकान्ति चौरम पदाश्रितानां च समस्तचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. अकिञ्चनीकृत्य पदाश्रितं यः करोति भिक्षुं पथिगेहहीनम् केनाप्यहो भीषणचौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि. यदीयनामापि हरत्यशेषं गिरिप्रसारानपि पापराशिन् आश्चर्यरूपो ननु चौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न मया कदापि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुषमा शणे माताजी तुम्ही असाच की. सुषमा शणे माताजी. विद्यापै माताजी तुम्ही म्हणताच वा. प्रभू कंटिन्यू करताची. हा जय जय प्रभूजी तुम्ही माधवचरण प्रभूजी तुम्ही कंटिन्यू करा. धनं च मानं च ततेन्द्रियाणि प्राणांश्च हत्वा मम सर्वमेव पलायसे पुत्र द्रतोऽद्य चोर त्वं भक्तिधाम्नासि मया निरुद्धः. क्षीणत्सि घोरं यमपाशबन्धं भीनत्सि भीमं भवपाशबन्धम् क्षीणत्सि सर्वस्य समस्तबन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धम्. मन्मानसे तामसराशि घोरे कारागृहे दुःखमये निबद्धः. लभस्व हे चोर हरे चिराय स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम्. कारागृहे वसे सदा हृदये मदीये मद्भक्तिपाशदृढबन्धन निश्चलः सन् त्वां कृष्ण हे प्रलयकोटिशतान्तरेऽपि सर्वस्व चोरहृदयान्न हि मोचयामि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या भजनेच्या अर्थ बिल्वमंगल ठाकूर सांगितला हाजे अर्थ अशे व्रजधामांतू लोणी चोर्च म्हणू प्रसिद्ध झालेलो आणि गोपयांगेला अंगवल चोरतलो तुगेल आश्रय घेतिलांक तांनी केलेल पाप हरण करता चोरांतू अग्रगण्य जलल तुका मिगेल केदनाय गौरवपूर्वक नमन. श्रीमती राधा राणीले हृदय चोरतलो आणि पावसा मोडाचे घाड जावन आशिल्ले फळफळ चोरतलो कोण तुगेल चरणाक आश्रय घेता की तांगेल पाप आणि दुःख अपहरण करचे तसले अग्रगण्य चोर तू तुका मिगेले गौरवपूर्वक नमन. तिनीचे आपणाले शरणागत जलल भक्तांक दुर्बळपण हाडून भक्तांक निराश्रित भिक्षुक जावन भोवची तशी परिवर्तन करता तसल चोराक हांव 3 लोकांतू पळयनी आणि आयकनी म्हणून सांगता. चारीचे तागेल नाव उच्चार केल्यारी पापाचे पर्वत शुद्ध जाता तसल आश्रय दितले आणि अद्भुत जावन आशिल्ले चोराक हांव खंय पळयनी आणि खंय आयकनी म्हणून भक्त सांगता. हरे कृष्ण.
हरे कृष्ण पंचाचे अर्थशस्की हे चौरा मिगेल ऐश्वर्य संपत्तु गौरव आणि मिगेल जीवन मिगेल इंद्रिय आणि मिगेल सगळे कंपतारी खंय धांवन तुव हांव तुका मिगेले भक्ती म्हणल्यार धोरीन तू बंधून घाला तुव यमरायाले भयानक पाशांत कत्तरतलो आणि सर्वांगेले भौतिक बंधन कत्तरतलो जाल्यार वरेन तुका तुगेले मोगा भक्तांनी बंदील तसले घांटी सोडोयच्याक जायना सत्ता अशी सांगता की मिगेल सगळे कंपील तू तसल चौरा तुका हांव मिगेले हृदय म्हणलेले शोचनीय जैलांत तू बंदून गेल्ले तै मिगेले अज्ञान अंधकार निमित्त मस्त काळोख असो अत्यंत भयानक असो आणि तुका मस्त काळोख काळतय राबका जाता तुगेल चोराणीक हेंची समज शिक्षा म्हणून सांगता अट्टाचे हे कृष्णा मिगेल सगळा कंपील चोरू भक्ती पाश केदनाय घट्टी राबचे निमित्त तुव मिगेल हृदय म्हणलेले कारागृहांत राबका जाता हांव तुका कोट्यानुकोटी वर्ष सोडयना म्हणून हांगा सांगता हरे कृष्ण हरे कृष्णा धन्यवाद प्रभूजी आणि माताजी शिल्पा हेगडे माताजी आणि रश्मी भट माताजी तुमका धन्यवाद क्वेश्चन एंड आन्सर सेशन आता ओपन जाता तो कसं क्वेश्चन्स असल्यार एका तुम्ही चॅट बॉक्सान घाली येता जेव्हा अनम्यूट करून विचार येता प्रभूजी लेगी हरे कृष्ण प्रभुजी दंडवत प्रणाम मस्त धन्यवाद वेरी वेरी एनलाइटनिंग सेशन प्रभुजी म्हाका एक संशय कळ्ळारी तुम्ही म्हणलेले ताणी मायावाद दकुनु भक्तींतू यजलिंची म्हणून सो मायावादी आणि मायावाद आणि भक्ती कसले व्यत्यास आसा प्रभुजी हरे कृष्ण प्रभूजी अनम्यूट करायचे तुम्ही म्यूटार असायचे ಮಾಯಾವಾದಿची ಮೇನ್ तांगेले फिलॉसॉफी मारी अद्वैत दोन नाही एकाची भगवंत आम्ही ओटू एकाची आणि मर्जिंग भगवंताला नंतर आम्ही भगवंताला मर्ज त्याचे आम्ही सुद्धा भगवंत ज्या त्याच्याशी तांगेले हे मिसअंडरस्टँडिंग ताजे तरी तांगेल नंतर ते मध्वाचार्य आणि रामानुजाचार्य द्वैत आणि विशिष्टाद्वैत आणि फिलॉसॉफी घेऊन त्याची आणि मध्वाचार्य दोन बोट दाखवायची दोन बोट दाखवायचं मला सांगितलं तू आम्ही आणि भगवंत विंगड आम्ही जीव आणि भगवंत परमात्मा हे दोघं वेगळे भगवंताला एक आम्ही अंश आणि मालिका आणि आम्ही सेवक आम्ही केन्नाची तांगेल सेवेंत असल्यावर मात्र आमका आनंद घेवच्याक साध्य असा म्हणून केन्नाची हे 5 भाव मुक्तींतू हे सायुज्य मुक्तीचे मागशी मायावादी लोक लागेल उरताचे सायुज्य म्हणा भगवंताला तू लीन जावचे बाकी सारूप्य सामिप्य सालोक्य साष्टी हे मुक्ती 4 मुक्ती असायचे भक्तांक मिळताचे पण भक्त त्याचे आश करणार ताजी कतरी हांग बिलोमंगल ठाकूर सांगताची मुक्ती हांग सांगितलं असं त्यांनी मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवते स्मन मला मुकुलितांजली मा अंजली घेऊन ते भक्ताला मागशी राबत मुक्ती तुका तू यो म्हणून अशी तुका हाव स्वीकार कर म्हाका म्हणून भक्त मुक्ती स्वयं मुकुलितांजली सेवित असण हाव तुगेल सेव करच्या तत्पर असा यो म्हणून पण मुक्तीक तांणी लक्ष दिनाची भगवंताक सेवेले एद्राक तांका मुक्ती बी कसले नाही हांगा तांणी सांगताची बाकी भक्त बी ताचे बद्दल सांगताची स्वतः भगवंत येऊन भक्ताले सेव करताना तांका मुक्तीचे कसले आश तांका अशी त्याचे खातीर हे मायावादी लोक तांणी आम्ही बी भगवंत आणि आता आम्ही सेपरेट जाल्ले आसाची पण आम्ही आता सायुज्य मुक्ती भगवंताले आम्ही लीन जाताची आमगे जन्म जाल्यानंतर आणि आम्ही सुद्धा भगवंत जाताची असल तांगेली फिलॉसॉफी आणि त्यांना शंकराचार्याले मस्त हे आशिल्ले
आणि कोणी पण इवन आमगेले चैतन्य महाप्रभू जेव्हा उठलोक शंकराचार्याला आमचं तुलानाची दीक्षा घेऊन येताच कसं त्यांनी प्रॉमिनंट आशिले आणि थंच्यानाची कंपल्सरी दीक्षा वगैरे घेवचे आशिले सिस्टम आशिले आणि तसे कुणू दुसरे कसले हे नाशिले उपाय नाशिला नंतर किंग कुलशेखर आले इन्फ्लुएन्सानं सांगेल ते हायजेनं कृपेनं त्यांनी मस्त वैष्णविझम त्यांनी प्रचार केलो किंग कुलशेखरनं त्या टाइमर ह्यांनी वैष्णवाला आणता येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण. तुमगेले अर्थ जन्म समजून घेत आहो त्याची कसं प्रभूजी म्हगेली एक क्वेश्चन आसा. सो आम्ही भगवद्गीता वाचीत असतना आमकां सांगताच की देव परमात्मा सांगता की आत्म म्हणलेले ताका जनन ना मरण ना ताका आदि ना अंत्य ना ते आम्ही शिकेल आसा. बट ईशोपनिषदांत वन ऑफ द वर्सेस अशी सांगता की द किलर ऑफ द सोल हुएवर ही मे बी एंटर्स इन टू द डार्केस्ट रिजन ऑफ हे तशें म्हणून सांगिल्लें आसा. सो बोथ आर कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स ना. एक दिकाना आमगेले आत्माक जनना मरण ना म्हणटा आसाची पण ईशोपनिषदांत द किलर ऑफ द सोल म्हणून मेन्शन केला. सो हे म्हळ्यार दुसरे आम्ही हांव वेगळो अर्थ करून घेतल्या की कसं न्ही हाचे बग्गे ಸ್ವಲ್ಪ एनलायटन कराचे. हाचे बद्दल म्हाका इतले नॉलेज ना. तुम्ही सिनियर वैष्णव कोणी हांतू ग्रुपात असं सांगित पण ते किलर ऑफ द सोल हांतू ताजे अर्थ म्हळ्यार म्हाका दिसता किलर ऑफ द शरीर ते बॉडी कोणा मारता अशें ताजे बद्दल तंतू एक्चुअली दिले आसा. सोल केन्ना मारचा साध्य आत्मा केन्ना मरना ते ಒಟ್ಟು शास्त्रांत ताजे बद्दल दिल्ले आसा. ते मारची मारी खंयची एक मात तो समजून घेता हांव ते सोलाक मारता म्हणून पण एक्चुअली तो मारता आसा ते जिवाक मारता असं म्हणून तो समजता पण तो जिवाक मारना एक्चुअली ते देहाक मारता असतो. तागेल समजुती प्रमाण ते दिले असते. तो जीव हांव हे जिवाक मारता असा म्हणून तो समजून घेऊन तो उलय म्हणता असता मारता असा म्हणून तागेल ते समजुती प्रमाण ते दिल्ले आसा पण तो एक्चुअली देहाक मारता असतो. ओके ओके. आम्ही बी केन्ना सांगता हे जिवाक मारता जीव मार हे सोल हे जिवाक हांव मारले ते जिवा मारता अशी म्हणताच पळय आमी एक्चुअली जिवाक मारनाच पळय देहाक मारता तशी तांगेल ते अंडरस्टँडिंग तशी उरता. जय प्रभुजी. श्योर. थँक्यू. हरे हरे कृष्ण प्रभूजी. त्यांचं ऍक्च्युली त्याचे डिटेल्ड लेक्चर युट्यूब अंत आसा ते पशुग्ना म्हणल्यार मिनिंगाचे आसा किलर ऑफ सोल म्हणल्यार एक्सप्लेनेशन त्या लेक्चरान दिल्लेलें आसा युट्यूब अंताचे तुम्ही पळयाचे प्रभुजी ग्रुपांत. एक नेमकोच आशिल्लो प्रभूजी. आता तुम्ही पास्ट टाइम सांगतना बिल्वमंगल ठाकूराला प्रिव्हियस लाईफ आणि करंट लाईफ बिल्वमंगल ठाकूर लाईफ सांगिल्लें आसा ते ऍक्च्युअली स्थल पुराण की पिंगड कसले रेफरन्सेस आसा स्क्रिप्चरल रेफरन्सेस की स्थल पुराण. स्क्रिप्चरल रेफरन्स हे ಒಟ್ಟು ಲೆಕ್ಚರ್ ಹಂತದಲ್ಲೇ दिल्ले आसा पण तांणी खंयच्याय रेफरन्स अशें दिले ना. कृष्ण कर्णाम कृष्णराज कविराज गोस्वामीनं तांगेले कॉमेंट्रीन तो दिल्लो आसा ಒಟ್ಟು डिटेल तांगेले ते सारंग हे खंयचे ते नाव दिल्लें आसा एक मिनिट सारंग रंगदा म्हणून तांणी एक कॉमेंट्री बरयल्लो आसा कृष्ण कर्णामृता वयरी तांतू तांणी लाईफ स्टोरी ಒಟ್ಟು दिल्ले आसके हांगेले ताजे वयरी मस्त लोक मस्त ब्रह्मचारी लोक संन्यासी लोक ताजेवर लेक्चर दिताचे तेन्ना ते तांणी सांगताच. ओके थँक्यू प्रभूजी. ते मस्त लोकांनी कॉमेंट्री बरयल्लो आसा तशी कृष्णराज कविराज गोस्वामीन बी एक कॉमेंट्री बरयल्लो आसा. ते सेकंड कॉमेंट्री तांणी बरयल्या त्या पुस्तकावयर ते चैतन्य महाप्रभू ते पुस्तक घेवन येताची पंढरपूरच्यान तांणी तांगेले रिटर्न यात्रेन तू ताजे पयलीं कोणाकूच नाशिल्ले कृष्ण कर्णामृता बद्दल ते तांकां चैतन्य चरितामृत मेळटे तांकां चैतन्य चरितामृत हे चैतन्य महाप्रभूक मेळ्ळे हे ब्रह्मसंहिता आणि हे कृष्ण कर्णामृत ताजे पयलीं कोणाकूच ना. ब्रह्मसंहिता बद्दल बी कोणाकूच नाशिल्ले आणि कृष्ण कर्णामृता बद्दल बी कोणाकूच नाशिल्ले आणि ते हाडले नंतर तांणी ते वाचून ताजे नंतर ताजे बद्दल ते कॉमेंट्रांनी बरेच सुरू केले लोकांना सिनियर वैष्णव लोकांना
आणि ते कॉमेंट्री बरयतना तांणी तांगेले ते लाईफ स्टोरी हे सांगचा सुरू केले तान तू ते आसा तांगेली कॉमेंट्री थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण.